मन ला बसंत गुरु जी के राम राम। संगवारी हो, सरकारी योजना मन ना जमीन तक उतरे में बड़ दिक्कत होथे, ओकर एक ठो कारण मैं समझे हूँ। का अभी पीएम सूर्य घर के चलत हे काम ह। अब मोर लंग आइस एक आदमी गा, कंपनी के वेंडर मन, कहेच के गुरु जी, आवेदन लगाबो तो एक हफ्ता के अंदर म तोर घर म वो सूर्य घर वाला जेन योजना हे लग जाए। ओकर बाद मोला बताइस भी सरकारी योजना के बारे में, कैसे ओहर मतलब बिजली बनही और वो सरकार के म चले जाए, तो सरकार के बिजली के उपयोग करबे, दोनों म जेन भाई अंतर राशि रही भाई ओकर जमा होना है। जैसे कि महीना में मैं 10 यूनिट खर्चा करे, लेकिन मैं 15 यूनिट बिजली बना दे, तो 5 यूनिट के पैसा मोला मिल जाए। या फिर 15 यूनिट मैं खर्चा करे और 10 यूनिट मैं बनात हूँ, तो 5 यूनिट के पैसा मोका लग जाए। महीना में ओकर हिसाब जैसे हो गए, साल भर में पूरा एक जाई हिसाब हो जाए। तो जेकर पैसा जैसे रही, तैसने बैलेंस आ जाए, फिर आसान किस्त मिल जाए। दूसरा चीज़ है, गवर्नमेंट के सब्सिडी मिल जाए। तो सब लोग सोचे के बाद मैं सोचे, नगदी कर ले हम ज़्यादा अच्छा रहती संगी। तो कथे, नगदी में थोड़ा कन दिक्कत हो जाथे, सब्सिडी वाला मामला। हाँ, और ये पूरा हमार प्रदेश में लागू हावे, छत्तीसगढ़ में और कई ठो प्रदेश में हावे। एक दिन कलेक्टर के मीटिंग भी देखे, तो ओमा कहे रहे कि भाई जी, आप लाभ जनता को नहीं दे रहे हो। तो मैं एक चीज़ देखे हूँ संगी कि सरकारी योजना काहे जमीन में नहीं आए, तेकर एक मोर अपन व्यक्तिगत अनुभव। अब फॉर्म भरा गे, अब जेन ह 24 घंटा में होना रहिसे, वो 24 दिन में नहीं हो रहिसे। हाँ, मतलब फॉर्म भरे के बाद 2 महीना से ऊपर के समय लग गे। अब ओकर बाद एक दिन बैंक वाला लंग मैं कहे तो वो विजिट करे आइस, बैंक वाला फोटो लिहिस, ये करिस, वो करिस, कागजी प्रक्रिया है, ठीक है, बढ़िया बात है, ताकि तो नुकसान मत होए। तो मोको सुरता आ गइस, एक जमाना में अइसने बोकरी छेरिया बर पैसा देत रहिसे, बइला गाड़ी बर पैसा देवय, भैंसा बर पैसा देवय किसान ला, अउ वो जम्मो के जम्मो गह डुबंत खाता में चले गए। न किसान का लाभ होइस, न सरकार का लाभ होइस। बीच में दलाल बना के बड़ घोटाला कर देहिस। तब से सरकार थोकन नया विधि से करे लागथे। अब बैंक वाला भाई देख ताक ले, पहले वो बैंक वाला देखा ताकत रहिसे, लेकिन वो कमीशन के खेल जो बड़ा गजब के चलाए। लेकिन ये चीज में मैं कहे कि मोका तो 1 रुपया देना नहीं है, नहीं लगी तो मत लगी। मैं लगवाना है, मैं नकदी में लगवा ले कभी भी, जब मोकर रेट कम हुआ है बाजार रेट में, तो अभी ज़्यादा महंगा है भाई, नहीं लग पाता। तो बैंक वाला आइस, बड़ सुग्घर आदमी आइस, और एसबीआई बैंक के मैं बात बतात हूँ आप ला। और वहाँ के जिन विजिटर आइस, देखे ताकिस, बढ़िया होइस, गइस। अब 15 दिन तक के वो वही पेंडिंग रह गए। फिर जाके मैनेजर साहब ला बोले कि भैया, या तो एला तैं पास कर, या तो तैं फेल कर, ये बीच में लटका के मत रख। बीच में लटकाबे ना तो मती देवे गवैया शुरू हो गए, तो कुछ के कुछ आन तान भी हो सकत है। काहे कलेक्टर अपन मीटिंग में तो बड़ ज्ञान बघारत रहिसे कि 24 घंटा बैंक वाला नहीं लगावे, जेन आदमी चाहिए तेन हो जाए, या तो 24 दिन तक मामला लटके पड़े है। अब बैंक वाला बाप जेन प्रबंधक रहे, मैनेजर रहे, वो कहत हे काम के बहुत दबाव है गा, बहुत सारा फाइल आ गए, बहुत सारा आवेदन आ गए, बहुत सारा लोन के प्रक्रिया आ गए है। अब एक आदमी एक दिन में कतका करे? सही बात है, एक आदमी एक दिन में 8 से 10 ज़्यादा नहीं कर सके ना। वो तो 10 से 12 करत हे, बहुत ज़्यादा करत हे। काहे कि लोन के प्रक्रिया का अतका जटिल बना दे जाथे कि वो जेन हस्ताक्षर करने वाला व्यक्ति, ओला बहुत ठोक बजा के देखथे, फिर रिश्वत नहीं पाए ते माओ अच्छा काम देखथे का। हाँ, कोई गलती से नहीं होवय। रिश्वत वाले में गलती होथे, और जब रिश्वते नहीं चलना है, वहाँ कहाँ गलती होवय? अब जेन ह बिना रिश्वत के काम करा है, ओकर काम तो देरी होने चाहिए, पर होथे तो एक नंबर के भी कोनो नुकसान नहीं होवय। अब बैंक वाले, अब मोला वेंडर कहिस कि बैंक वाला जैसे नंबर दे हैं, फटाक से अगले दिन लग जाए। अब बैंको के काम हो गए, अब लोन स्वीकृत भी हो गए। अब फिर फोन करें, कैसे का कंपनी के तौर का है? अब कहते कंपनी के टेंडर वेंडर में अब वो बिलिंग विलिंग होए के बाद बनही। अब बैंक वाला को दोबारा अब ओकर बिलिंग देखी। अब मामला यही आके लटक जाए टेंडर के, काहे कि वो बिल कैसे पास करी भाई? फोकट में पास करी तो 2 दिन में तो नहीं करे, 1 दिन में तो नहीं करे, 1 घंटा में तो नहीं करे। मैनेजर कहत हे कि यदि सरलीकरण करे तो 10 मिनट लगी, तो मैं के 10 मिनट नहीं लगे साहेब। अरे ऑनलाइन के जमाना है गा, मोर रिकॉर्ड देख न, अंगूठा लगवा, मोर पूरा के पूरा बही खाता निकाल के आ जाए, कतका बैंक में मोर लेन देन है, का है, क्रेडिट कैसे है, ओका भरोसा में तो नहीं दे सकस का। तुही मन एका जटिल बना डारे हा, तुही मन इस दुनिया भर के जटिलता रख डारे हा। अब बात होइस गइस, अब देखा अब कब लगत हे, है ना। अब टेंडर हो है, दो चार कंपनी के मन बिलिंग जा है। अब बाबू ह अतका दबाव में है, न जाने फेर 8 दिन लगत हे, 10 दिन लगत हे, 1 महीना दिन लगत हे। तो मैं आजेच गोठियाए हूँ अपन वेंडर लंग, भैया लगाना है तो लगा दे यार, काहे कि मोला बाहर जाना है, तो हम तो तोर बैंक के लोन का धर रहो, तैं अपन सूर्या घर का धर रहो, अउ विष्णु साय अपन योजना ल धर रहे, अउ नरेंद्र मोदी भी अपन योजना ल धर रहे, धरे बैठे रहे भाई, लोक व्यापी करत रहे। तो सरकार चाहे कोनो के होय, चाहे यूपी के होय, के चाहे एमपी के होय, के चाहे सीजी के होय, चाहे गुजरात के होय, चाहे दक्षिण भारत के होय, कार्य संस्कृति में बदलाव लाना बहुत जरूरी है। सरकार जब कोई योजना बनाथे, तो ओकर ये देख ले कि योजना में कहाँ-कहाँ फांस है, वो सारा फांस के जड़ी घुट्टी ले दी को सेटिंग ठीक से कर दे, सब गांठ ला खोल के रख दे। और जब कोई योजना बनाहय, तो काहे सक्सेस नहीं होएगा? योजना लॉन्च होथे, बढ़िया बात है, योजना भी अच्छा रथे, पर बीच में ना वो गोठान सही गुड़ गोबर हो जाथे। हाँ, वो बैला गाड़ी सही भी नंदा जाथे, अउ बकरी छेरिया तो मरे लागथे, अउ कुकरी मुर्गी तो आथे, अउ मर के सब दौपट हो जाथे। तो योजना जैसे कि अब ओ समय खाता खोले बात होइस, तो बैंक वाला पहले कतका नखरा करेगा खाता खोले बर। अब जब जीरो के जब आदेश होइस, जब ऊपर से जब आदेश पड़त गे, आदेश पड़त, बैंक ऊपर जब दबाव पड़िस, तो हाँ, अब वो खाते खाता खुल गे गा, सबके मनमाने खाता खुल गे, शून्य बैलेंस। अब ओकर बाद तहाँ एमा पैसा डलवाओ, ये करो, कर होत रथे, धीरे धीरे कुछ बात आत रथे। तो यदि छत्तीसगढ़ सरकार ल, केंद्र सरकार ल यदि सूर्य घर, पीएम सूर्य घर के यदि सक्सेस करना है, तो दोनों सरकार का एकर लिए सरलीकरण करना पड़ही। बैंकों के साथ ओला बैठना पड़ही और कंपनियों के साथ बैठना पड़ही, और सादा जतका बीच में लोच लपाटा है, झोल झपाटा, वो झोल झपाटा के रास्ता ला क्लियर करना पड़ही, एकदम खुला दर्पण की तरह। देख और सब कुछ दिख जाए दिन मान के तरह। छिपे हुए कोई शर्त मत रहे, छिपे हुए कोई बात मत रहे, छिपे हुए कोई लफड़ा झफड़ा मत रहे। ओकर बाद तहाँ देखबे, जब एकर सरलीकरण हो जाए, सही नेतृत्व में आ जाए, तो आदमी घर घर लगवा लेहेगा। हाँ, माल सही रही, काम सही रही और सिस्टम सही रही, तो कुछ दिक्कत नहीं जाए। तो विष्णुदेव सरकार से मोर एक ही निवेदन है, मैं एक छोटा सा बहुत किसान परिवार के आदमी हूँ और मैं एमा जूझे हूँ, 2 महीना से जूझत हूँ, मैं पढ़े लिखे हूँ, तो मैं एकर यो समझत हूँ, लेकिन अब दिमाग तो एक गबैया शुरू हो गया, तो कैसे करबे? तो आप एला ना समझाओ, ओकर हर कार्यकर्ता मन समझाओ। और योजना बनाने वाला जेन हमर सचिव होथे, जेन सचिव स्तर के व्यक्ति हे, वो ये बात ला समझाए। कलेक्टर के कहे में का होथे गा? जब तक सचिव सारा बैंक से बैठ करके, सब कंपनी से बैठ करके, जब तक ये नियम ला सरलीकरण नहीं करही, ये ह ना अइसने लटकत रही और गोठान बरोबर एको दुर्गति हो जाए। तो समय है अभी संगवारी हो, जतका भी सत्ता पार्टी के कार्यकर्ता है, वो समझाए बात ला, और समझे के बाद इस सिस्टम ला सही ढंग से लागू करबे, तो जैसे जीरो बैलेंस में खाता खुलिस, फटाफट खुलिस, बैंक वाला घर तक गइस, उसने ये सूर्य घर हर किसान तक जाए, हर परिवार तक जाए और खोल के देहे। बस नियम का सरलीकरण कर और कंपनी के बेस्ट रख और ठोंक बजा के रख, कैसे नहीं होहय सफल। लेकिन अभी तो भाई अब मैं देखत हूँ, अब कोन दिन लगही तेन, जब मोर बिजली लग जाए ना सूर्या घर हा, तो मैं एक ठो दूसरा वो वीडियो बना देहूँ धन्यवाद देहे बर। लेकिन अभी तो मैं पिसात हूँ संगी संगवारी हो। तो जब तक मोर सूर्या घर नहीं लगही, तब तक आप मन अपन देख लो, तुहू मन लगवात हो तो।